संगवारी हो, आप मन के बीच म आज नवा विषय लेके आए हूँ। ओखर से पहली संगवारी हो, आप मन ला नानचुक ए विषय के बारे म आप मन ला मैं बताना चाहत हूँ और थोड़ा से सुनाना चाहत हूँ, गुनगुनाना चाहत हूँ। और संगवारी हो, आप मन ला कहना चाहत हूँ, काबर कि मोर स्वास्थ्य तो खराब हे और साथ म आवाज़ तो उतना अच्छा अभी नहीं आवत हे, फिर भी किसनो करके संगवारी हो, आप मन के बीच म मैं हा नवा नवा वीडियो ला लेके आवत रहिथंव। और आज तबीयत भी खराब हे संगवारी हो, यही बीच में आप मन ला मैं कुछ आज के विषय के बारे में आप मन ला सुनाना चाहत हूँ कुछ लाइनें। खर्चाऊ होगे जी, चिमनी नंदागे, खर्चाऊ होगे। खर्चाऊ होगे जी, चिमनी नंदागे, खर्चाऊ होगे। खर्चाऊ होगे जी, खर्चाऊ होगे। खर्चाऊ होगे जी, खर्चाऊ होगे। चिमनी नंदागे, खर्चाऊ होगे। खर्चाऊ होगे जी, चिमनी नंदागे, खर्चाऊ होगे। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म हमर छत्तीसगढ़ के महतारी के चिन्हारी संस्कृति धरोहर हे, जेन नंदावत हे, ओ जिनिस ला संगवारी हो, आप मन के बीच म परोसे के काम करथंव। त संगवारी हो, बिल्कुल आप मन वीडियो के अंत तक जुड़े रहव, जेखर से आप मन ला आज के जेन विषय हे, ओखर बारे म संगवारी हो, बढ़िया बढ़िया जानकारी मिलही। त संगवारी हो, आज के विषय के बारे में जानथन, त साथ में संगवारी हो, आज के जेन हमर पहुना हे, ओखरो से गोठ बात करबो। अउ जेन हमर जम्मो संगवारी देखइया मन ला आप मन अपन परिचय देव। संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। मोर नाम हे जती राम यादव, ग्राम डूड़ा के रहइया। त संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हूँ, आज चिमनी के बारे में सुग्घर बातचीत करबो। अउ ये चिमनी ह नंदावत जात हे संगवारी हो, काबर कि पहिली के समय म चिमनी ह बहुत उपयोगी रहिस हे। पहिली तो चिमनी ही चलय। त उही बीच ला लेके आज के हमर जेन पहुना हे, ओखर से सुग्घर गोठ बात करबो, अउ आप मन जुड़े रहो वीडियो के अंत तक। त आप मन बताओ कि ये चिमनी ला, कि आप मन पहिली चिमनी ला आप मन के बीच म लाना चाहत हूँ। ठीक। हमन संगवारी हो, ये चिमनी हा हमार जेन पुराना बुजुर्ग हा, एमा बाती लगा के, अउ एमा अकोड़ा लगा के। हाँ, त एमा मतलब का चीज ला डालत रहे? पेट्रोल ला डालत रहे, तइसन तेल ला डालत, अइसन माटी तेल ला डालत रहे? नहीं, एकर अलग से आथे तेल, जेन हा गरीबी अवस्था में गरीबी एमा तेल हा मिला है। अउ एमा बाती लगा के, अउ पठेरा वठेरा में तो बनाई नहीं। हाँ, हाँ, हाँ। ते मा कुछ भी रस्सी बांध के या तार बांध के। हाँ, मतलब ये रखे के जिनिस हे। हाँ, रखे के जिनिस हे। अउ एकर बाती ह कइसे टाइप मतलब रहिथे, ओला देखावा हमार जम्मो संगवारी मन ला। एकर बाती ह ना दो तीन किसम के मिल के बने रहिथे। अउ एकर बाती हवा ये, अब एकर बाती ला थोड़ा छील के ना, अउ एकर भोड़ू करके, अउ जेन ढकना हे, हाँ, हाँ। वो ढकना ला छेद के, मतलब एला बुलकाए जाथे। हाँ, हाँ, हाँ। अब बुलका के ना, ओकर थोड़ा बरा हे, तैसे टाइप रखे लगथे। अउ नीचे डहर ना, तेल ला भी अमरना चाहिए। त आप मन बताओ कि एकर उपयोग ला अभी भी करथव, एकर काम? अभी देखा हो, निषाद जी, हमन हा एकर उपयोग ला, ये लाइट ह बंद हो जाथे ना, त करथन। लेकिन जैसे वो लाइट ह बुझा जाथे ना, अउ वैसे शरीर के घला कोई ठिकाना नहीं रहे। अब वो हम आने वाला ये अभी पीढ़ी ल बोलत हन कि ये चिमनी ला भुलाना नहीं है। अउ ये चिमनी माटी तेल हा, ये समझबे त जिंदगी के उजाला चीज है। हाँ, हाँ। जेन हा प्रकाशित देथे, जेन हमेशा अपने हाथ में बनाए हुए चीज हा, हमेशा साथ देथे। त संगवारी हो, आप मन बिल्कुल चिमनी के उपयोग ला करे बर झन भुलाहू, अउ ये चिमनी ला आप मन बिल्कुल बचावा, काबर कि ये हमर छत्तीसगढ़ संस्कृति के धरोहर के एक निशानी है संगवारी हो। त आवा आप मन ला अउ आज चिमनी के बारे म सुग्घर जानकारी लेथन। त आप मन बताओ कि पहिली के समय म एखर ज्यादा उपयोग, मतलब घर में रोशनी करे बर ही, मतलब एखर ज्यादा उपयोग करथन। साथ साथ एखर अलावा आप मन ह घर म एखर कैसे टाइप उपयोग करत हे, तो बिल्कुल हमर संगवारी देखइया मन ला आप मन बढ़िया ढंग से आप मन ह परोसा। हाँ निषाद जी, हमन ह अपन गरीबी स्थिति में लाइट के व्यवस्था नहीं रहिस ओ समय। हाँ, हाँ। त हमन हा अब तेल पहली से व्यवस्था रखन। जैसे दिन बुड़तिस ना, हाँ, हाँ। त वो तेल उल भर के पहली से रखते हैं। अउ जैसे शाम होतिस ना, वैसे दीप जलाते हैं अउ कंडील दिया जलाते हैं। मतलब पहली के समय में आप मन ह चिमनी में भी पढ़ाई करे हव। हाँ। अउ ये चिमनी ह पहली से मतलब हवय। हवय। अब अभी भी आप मन ह रखे हव। रखे हन, अभी भी रखे। अभी भी एकर काम बहुत आवत हे। हाँ। संगवारी हो, बढ़िया जती यादव जी बहुत बढ़िया सुग्घर बात बोलत हे कि जैसे कि जिंदगी ला भगवान गढ़े हे, उसने संगवारी हो ये चिमनी भी, मतलब पहिली के समय म हमार सियान मन ह एला गढ़े हे। अउ साथ म संगवारी हो, जती यादव जी ह बढ़िया ये जेन चिमनी ला अभी भी बचा के रखे हे अउ अपन घर म एकर उपयोग करथे। काबर कि संगवारी हो, अभी के जेन समय म नए नए आविष्कार होए के कारण ये अभी ये चिमनी ह नंदावत जात हे। अउ साथ म संगवारी हो, बढ़िया बात आज जती बतइस हे। अउ संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ, बिल्कुल आप मन ह चिमनी के उपयोग ला करत रहव, काबर कि अभी के समय म संगवारी हो, पहिली आप मन ला भी मैं वीडियो से पहिली आप मन ला थोड़ा से दो तीन लाइन सुनाए हंव कि खर्चाऊ होगे जी, चिमनी नंदागे। सही बात हे संगवारी हो, खर्चा ह बाढ़ गे हे जब चिमनी नंदा गे हे। पहिली तइसे रहिस संगवारी हो, पहिली कि हमन ह चिमनी से ही पढ़ाई लिखाई करय पहिली के सियान मन ह। पहिली के पद्धति मतलब अइसे रहिस हे कि पहिली तो मतलब एकर साथ में शायद कंडील वंडील भी रहिस होही, अपन जानत हो। हाँ, रहिस ना हमार वो कंडील जो शीशा लगने वाला। अब बाहिर में जाना है, तो बाहिर में जाना है तो हवा पड़थे बाहिर में। तो मतलब वो कंडील के उपयोग करत रहे हो पहिली, तो वो कंडील में उपयोग करन बाहर में। और जैसे घर में है ना, तो घर में चिमनी के। हाँ, चिमनी। हाँ। घर में चिमनी के काम आवे। हाँ, चिमनी करव नहीं? हाँ, और बाहिर में कंडील के। कंडील के। मतलब आप मन ह अभी भी मतलब एला करत आवत हो नहीं? हाँ, करत आवत हन। संगवारी हो, जती यादव जी बढ़िया बात बताइस हे। एखर जेन उपयोग करत रहिस हे, पढ़ाई लिखाई में भी करे हे। अउ कहे जा तो संगवारी हो, यही हा मतलब पहिली के समय म लाइट रहिस हे, मतलब जिंदगी के उजागर रहिस हे। त संगवारी हो, बढ़िया बात बताइस हे जती यादव जी ह। त जती यादव जी से अउ बातचीत करथन। त आप मन बिल्कुल हमार जेन जम्मो संगवारी हमार वीडियो देखत हे, ओमन ला बिल्कुल आप मन ह चिमनी ला बार के देखावव। हाँ। निषाद जी, हमन हा ये चिमनी ला अपन हवा से बचा के पहिली जलावन। आ ओकर बाद जलती त हवा से बचा के मतलब साइड में रखते हैं। संगवारी हो, अउ एखर से जती यादव जी से भी बिल्कुल अउ अच्छा बढ़िया बढ़िया जानकारी लेबो। अउ आप मन ला कहना चाहत हूँ कि देखो संगवारी हो, बढ़िया पहिली के समय म यही चिमनी के उपयोग ला करत रहिस हे, आप मन देख सकथव। ऐसे जेन पहिली के समय में बरत रहिस हे, काबर कि अभी के समय म मतलब कहे जाए तो शहर में तो भी ये जिनिस ह नंदा गे होही। अउ जैसे कि अभी के समय में भी कुछ कुछ घर मतलब रहा होही अभी भी, लेकिन पर अभी के समय म संगवारी हो, जेन एकर उपयोग ह बहुत कम हो गे। लेकिन आप मन ला कहना चाहत हूँ कि बिल्कुल आप मन ह चिमनी ला नंदायल झन देवव, बढ़िया सुग्घर जलत हे। त आप मन यादव जी बताओ कि जैसे कि ये चिमनी के जो रोशनी हे, हाँ। तो एकर रोशनी से मतलब कुछ फायदा वायदा होथे, तइसन मतलब नुकसान भी हो सकत हे एमा? एमा निषाद जी, ये चिमनी से हमार आँखी के रोशनी खराब नहीं होवय। नहीं होवय, त का मतलब कैसे टाइप होथे एमा? एकर से मतलब हमार अब लाइट के तो व्यवस्था नहीं रहिस हे। हाँ, हाँ। हमार चिमनी ही काम करे। रात में दिन बुड़ती त अपना बच्चा मन ला ये जला के वो सामने में थोड़ा ऊंचा में रख के। हाँ, हाँ, मतलब ऊंचा में रख के आप मन ह ऊंचा में ही रख के रखन। हाँ, हाँ। त वो ओकर अंजोर हा मस्त पड़े ओमा। अउ त वो ओकर से कोई नुकसान नहीं आवत रहिसे, न तो कीड़ा मकोड़ा कुछ नहीं आवत रहिसे, भाग जाए। संगवारी हो, बढ़िया यादव जी, बढ़िया सुग्घर बात ला बताइस हे। अउ कहिस हे कि मतलब ये जेन चिमनी के जेन रोशनी हे, ओखर से मतलब लोगन मन ला ऐसे कि आँख में कोई समस्या वाला बात नहीं रहिस हे। अउ ये बहुत अच्छा बात बताइस हे जती यादव जी ह। अउ एकर उपयोग ला मन ह तो करतेच हे, अउ हमू मन ला संदेश देवत हे कि बिल्कुल आप मन ह एकर उपयोग ला करत रहव। त आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन बिल्कुल ये जेन चिमनी ला देखत हव, तो बिल्कुल आप मन ला कहना चाहत हूँ कि जब भी आप मन के घर म अगर कोई व्यवस्था नहीं होही लाइट वाइट के, त बिल्कुल हमार छत्तीसगढ़ के जेन ये चिन्हारी हे, ये आप मन के जिंदगी म उजागर के काम करही, उज्जवल के काम करही। आप मन के जिंदगी म, आप मन के जिंदगी म संगवारी हो, ये रोशनी लाही। त आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि बिल्कुल आप मन ह ये चिमनी ला नंदायल मत देवा। त जती यादव जी, आप मन बिल्कुल हमार जेन वीडियो देखिया संगवारी मन ला, आप मन बिल्कुल अभी के जेन आने वाला जेन पीढ़ी हे, ओमन ला का संदेश देना चाहत हो ये चिमनी के बचाव बर, अउ छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, वो नंदावत हे, वो जिनिस ला बचाए बर? हाँ, संगवारी हो, ये हमार चिमनी हा बहुत उपयोगी चीज हे। एला भुलाना नहीं हे। एकर सदा दिन ही उपयोग होना चाहिए। एकर से बहुत सी चीज भागथे अउ इंसान ला बहुत सी चीज मिलथे, जेन हा कम से कम खर्चा में हो जाथे। मतलब हो जाथे। संगवारी हो, बढ़िया बात हमार आज के जेन पहुना हे, बढ़िया बात ला बोलिस हे कि ये जेन चिमनी हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवव, काबर कि संगवारी हो, एला सियान मन सरक के रखे हे। उसने कहा जती यादव जी ह कि आपो मन सरक के रखव, जैसे कि ये खुद रखे हे। त आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन बिल्कुल हमार जेन संझा के बेरा चैनल हे, ओला बिल्कुल आप मन लाइक करव, शेयर करव, कमेंट करव, अउ संगवारी हो, आप मन बिल्कुल घंटी के बटन ला बिल्कुल दबावव, जेखर से संगवारी हो, हमार वीडियो ह सबसे पहले आप मन ला देखे ल मिलही। अउ साथ म संगवारी हो, आप मन से अउ कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बिल्कुल आप मन नंदाय ल मत देवव। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।